जय झारखंड, जोहार झारखंड। जैसे कि टाइगर जयराम महतो 15 मार्च 2023 यानी कि आज कुजू मुरपा तारवा टाँड़ फुटबॉल मैदान आवत हथी, काहे कि झारखंडी भाषा संघर्ष समिति खतियानी महाजुटान रखल गेल हलै। ओहे में मुख्य अतिथि टाइगर जयराम महतो और साथ में मोतीलाल महतो दोनों साथ में आवत हथी। तो सभे काका काकी दीदी बहन से सभे से गुजारिश हो कि महा आंदोलन के सफल बनोहक, काहे कि जानबे करत हबक टाइगर जयराम महतो जो कि साल भर से ज़्यादा दिन है गए, जे कि झारखंडी लोग खातिर झारखंड के कोना कोना में आंदोलन करत हथी। सरकार से एक गुजारिश करत हथिन बार बार कि झारखंडी लोग के हक अधिकार के वापस दियावे खातिर खतियानी आधारित स्थानीय नीति लागू हो और खतियानी आधारित नियोजन नीति लागू हो, और ऐसने करके बहुत जे मांग करल गेल है वह के लेके आज फिर से संघर्ष समिति की ओर से महाजुटान रखल गेल है। तो ये महाजुटान के सफल बनावक इतना ही बोल के सबके जोहार कर।